मुख्यमंत्री भूपेश बघेल के राजनीतिक सलाहकार विनोद वर्मा के घर म काली प्रवर्तन निदेशालय, ईडी के छापा मारे के कार्रवाई होइस हे। एकर विरोध म आज विनोद वर्मा ह पत्रकार वार्ता म कहिन कि ईडी के अधिकारी मन उनखर डहार ले दिखाए गे बिल के बाद भी 2005 म खरीदे गे गहना ल अपन साथ म ले गिन हे, जबकि ओखर पूरा कागज उनखर पास पहिली ले मौजूद रिहिस हे। विनोद वर्मा ह आरोप लगाइन कि ईडी के कार्रवाई ह राजनीतिक ढंग से करे जात हे, जबकि एखर कोनो आधार नइ हे। उनकर कहना रिहिस हे कि एक निजी पत्रिका म एक लेख छपे हे, उही ला आधार बना के ईडी के अधिकारी मन छापा के कार्रवाई करिन हे। विनोद वर्मा के कहना रिहिस हे कि ओह चूंकि मुख्यमंत्री के सलाहकार हवय, संगे संग कांग्रेस के एआईसीसी के सदस्य घलो हवय, एखर सेती उनकर पूरा प्रयास होही कि मुख्यमंत्री के छवि खराब झन होवय अउ कांग्रेस के छवि भी बरकरार रहे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।